नमस्कार दर्शक मित्रों, डिजिटल शिक्षा यूट्यूब चैनल में आप सर्वेनु हूँ दिशांत गोंडलिया हार्दिक स्वागत करूँ छूँ। अमे अवारनवार तमारी समक्ष नवा विडियो माहितीओ लईने आवता होईए छीए, त्यारे आजे खूब ज सारी, खूब ज उपयोगी अने खूब ज महत्वपूर्ण माहिती लईने आ विडियो में आव्या छीए, जेमां जे फ्री सिलाई मशीन योजना है जे दरेक व्यक्ति लाभ लई शके छे अने तेना माटे ₹15,000 नी सहाय पण आपवामां आवे छे। तेमज सहाय अथवा तो फ्री सिलाई मशीन तेमज ज्यारे तमे शीखवा एटले के ट्रेनिंग लेवा जाओ छो त्यारे तमने रोजना ₹500 लेखे भत्थुं पण आपवामां आवे छे। तो खूब ज सारी योजना छे, खूब ज लोको आ योजनानो लाभ ले तेवा हेतुसर अमे आ विडियो बनाव्यो छे। तो आ विडियो अंत सुधी अवश्य निहाळजो, तेमज तमारा सगा संबंधीओने पण आ विडियो शेर करजो, जेथी ते पण आ फ्री सिलाई मशीन योजनानो लाभ लई शके। तो आ फ्री सिलाई मशीन योजना में तमारे क्या क्या डॉक्यूमेंटनी जरूर पड़शे, तेमज तमे कई जग्या पर जईने आ फॉर्म भरी शको छो, तेमज कोण कोण व्यक्ति आ योजनानो फ्री सिलाई मशीन योजनानो लाभ लई शके, तेमज घर दीठ एटले के एक रेशन कार्ड दीठ केटला व्यक्ति केटला जणा आ योजनानो लाभ लई शके तेनी संपूर्ण माहिती अमे आ विडियो में आपवाना छीए। तेमज आ विडियो में अमे तमने बतावीशुं के तमे कई जग्या पर जईने आ फॉर्म भरी शकशो अने केवी रीते तमने योजनानो लाभ मळशे, तेमज तेनी प्रामाणिकता एटले के कोण कोण व्यक्ति आ योजनानो लाभ लई शके छे। तमे पण घर बैठा दर्जी काम एटले के सिलाई मशीन पर काम करी रह्या छो तो तमारी माटे खूब ज सारी आ योजना सामे आवी छे, तो तमे पण आनो लाभ अवश्य ल्यो अने आ विडियो अंत सुधी अवश्य निहाळजो। तो तेना माटे तमने ₹15,000 नी सहाय आपवामां आवे छे अथवा तो सिलाई मशीन आपवामां आवे छे। तो तेनी अमुक प्रामाणिकता एटले के जे अमुक एना नियमो छे ते क्या क्या नियमो छे ते पण अमे तमने आ विडियो में बतावा जई रह्या छीए। नमस्कार दर्शक मित्रों, फरी एकवार डिजिटल शिक्षा यूट्यूब चैनल में आप सर्वेनु हार्दिक स्वागत छे। पीएम विश्वकर्मा योजना फ्री सिलाई मशीन योजना विषे बात करवाना छीए। तेमां शुं डॉक्यूमेंट जोशे, शुं छे आ योजना तेनी संपूर्ण माहिती आ विडियो में अमे तमने आपवाना छीए। तो सौप्रथम दरेकना मन में एक ज सवाल थतो हशे के शुं छे पीएम विश्वकर्मा योजना। तो पीएम विश्वकर्मा योजना शुं छे तेना विषे बात करीए तो जेओ पोताना हाथथी कंईक बनावी शके छे तेमने प्रोत्साहित करवा माटे भारत में प्रथम वखत पीएम विश्वकर्मा योजना शुरू करवामां आवी छे। जेमां जो तमे लोहार, सुवर्ण, कुंभार, सुथार, शिल्पकार, कारीगर, चणतर आमांथी कोई पण हो तो तमारी पासे आवडत छे अने तमे तमारा कामने आगळ वधारवा मांगो छो तो तमे आ योजनानी मदद लई शको छो, जेना माटे तमने सरकार द्वारा आर्थिक सहाय आपवामां आवशे अने जेथी जो तमे तमारा काम माटे टूल्स अथवा कोईपण टेक्नोलॉजीनी जरूर होय तो तमे तेने पूर्ण करी शको छो आ योजना थकी। तेमज जे लोको आर्थिक रीते गरीब छे अने आमांथी केटलीक नौकरीओ शीखवा मांगे छे, केटलीक कारीगरी शीखवा मांगे छे अने सखत मेहनत करीने आगळ वधवा मांगे छे तो आ योजना हेठळ तेमने तालीम आपवामां आवशे अने आर्थिक रीते मदद पण करवामां आवशे। आ योजना अंतर्गत दर्जी तरीके काम करता लोको माटे सिलाई मशीन स्कीम राखवामां आवी छे, जे अंतर्गत आर्थिक रीते नबળી महिलाओने सिलाई मशीन विना मूल्ये आपवामां आवशे अथवा तो ₹15,000 सुधीनी सहाय पण मळशे। तेमज आ कामनी तालीम मेळवनारी महिलाओने पण 10 दिवस माटे रोजना ₹500 लेखे दरेकने शीखवा माटे पैसा पण आपवामां आवशे। जो तमे पण आ योजना में रजिस्ट्रेशन फॉर्म भरवा मांगो छो तो तमे आ विडियो अंत सुधी अवश्य निहाळजो अने आ रीते जरूरी विगतो साथे तमे पण फॉर्म भरी शको छो। हवे दरेकना मन में सवाल थतो हशे के मफत सिलाई योजनानी पात्रता शुं छे, कोण कोण आ मशीन योजनानो लाभ लई शके। तो तमारे सिलाई मशीन स्कीम फॉर्म भरता पहला केटलीक बाबतोनुं ध्यान राखवुं पड़शे, ध्याने राखवी जोईशे। जेमां सौप्रथम कोईपण महिला जे फ्री सिलाई योजनानुं फॉर्म भरवा मांगे छे ते महिला भारतना रहेवासी होवा जोईए। त्यारबाद स्त्री आर्थिक रीते नबળી होवी जोईए।
તેમજ વિધવા હોય કે અપંગ તે પણ આ ફોર્મ ભરી શકે છે। ત્યારબાદ મહિલાની ઉંમર 18 વર્ષથી વધુ હોવી જોઈએ। તો આ છે મફત સિલાઈ મશીન યોજના પીએમ વિશ્વકર્મા યોજનાની પાત્રતા। ફ્રી સિલાઈ મશીન યોજના 2024માં તમારે કયા કયા દસ્તાવેજની જરૂર પડશે તેમજ એક મહત્વપૂર્ણ બાબત એ છે કે આધાર કાર્ડ મોબાઈલ નંબર સાથે લિંક હોવું જોઈએ। એટલે કે તમારો જે આધાર કાર્ડ છે તેમાં તમારો મોબાઈલ નંબર લિંક હોવું ખૂબ જ જરૂરી છે। જો તમે પણ ન કરાવ્યું હોય તો અત્યારે જ જઈ અને આધાર કાર્ડમાં મોબાઈલ નંબર લિંક કર્યા બાદ જ તમે આ યોજનાનો લાભ લઈ શકો છો। તેમજ રેશન કાર્ડ પર ફક્ત એક જ વ્યક્તિને આ યોજનાનો લાભ મળશે। તમારે પણ એ ધ્યાનમાં રાખવું પડશે કે તમારે ફ્રી સિલાઈ મશીન સ્કીમ યોજનાનું ફોર્મ ભરવું છે તો તેની છેલ્લી તારીખ હોય તે પહેલાં તમારે આ ફોર્મ ભરી દેવાનું રહેશે। તેમજ મોબાઈલ નંબર આધાર કાર્ડમાં લિંક કરી નાખવો જોઈશે। જરૂરી ડોક્યુમેન્ટ વિશે વાત કરીએ તો સૌપ્રથમ તમારું રેશન કાર્ડ હોવું ખૂબ જ જરૂરી છે। આધાર કાર્ડ તેમજ બેંક પાસબુક તેમજ જાતિ પ્રમાણપત્ર અને આવકનું પ્રમાણપત્ર આ 5 દસ્તાવેજ ડોક્યુમેન્ટ હોવા ખૂબ જ જરૂરી છે। ફોર્મ ભરતા પહેલાં શું ધ્યાનમાં રાખવું તેવી કેટલીક બાબતો છે। તો જો તમે ફોર્મ ભરનાર મહિલાના પરિવારમાંથી કોઈ સરકારી નોકરી કરે છો તો તેવા કિસ્સામાં મહિલાને આ યોજનાનો લાભ મળી શકશે નહીં। તેમજ એક રેશન કાર્ડ પર માત્ર એક જ મહિલાને આ યોજનાનો લાભ મળવાપાત્ર થાય છે। તેમજ ફોર્મ ભરવાની તારીખે મહિલાની ઉંમર 18 વર્ષથી વધુ હોવી ખૂબ જ જરૂરી છે। ત્યારબાદ ખૂબ જ મહત્ત્વપૂર્ણ બાબત કે ફોર્મ કેવી રીતે ભરવું। તો તમે પણ પીએમ વિશ્વકર્મા યોજના ફ્રી સિલાઈ મશીન યોજનાનું ફોર્મ ભરવા માગો છો તો તમે જાતે આ ફોર્મ ભરી શકતા નથી। આ માટે તમારે નજીક CSC સેન્ટર પર જવાની જરૂર પડશે। દરેકના નજીકમાં થતા CSC સેન્ટર પર જઈ અને તમે આ યોજનાનો લાભ છે તે લઈ શકો છો। તો અગાઉ બતાવ્યા મુજબ જરૂરી ડોક્યુમેન્ટ સાથે લઈને જશો એટલે 100% તમારું ફોર્મ ફ્રી સિલાઈ મશીન યોજનાનું ભરાઈ જશે અને તમે પણ આ યોજનાનો લાભ લઈ શકશો।